बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। बोलो श्रीमद् भागवत महापुराण की जय। हे सरस्वती माता, हे गजानन स्वामी, कंठ में आके विराजमान रबे। हे विघ्न हरण भगवान गणेश, विघ्न के हरने वाला गजानन स्वामी, कोटि कोटि प्रणाम। हे माता पिता शरण, हे गुरु महाराज शरण। श्रोता समाज, कोटि कोटि प्रणाम है। टूटी फूटी शब्द में राजा बलि कथा, बावन भगवान के कथा बतात हँव। कोई करा टूटी होही ते अपन पुत्र समान मान के क्षमा देने के कृपा करो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। राजा बलि राक्षस के राजा बलि मन में सोचिस कि राजा बलि कथे, अरे राक्षस मन के राजा मैं बनँव। अइसे करके राजा बलि हा यज्ञ रचिस अउ यज्ञ रच के सुंदर उहाँ मंडप सजा के राजा बलि यज्ञ रचिस अपन एहे में, राज में, अउ यज्ञ रच के यज्ञ शुरू करिस। भगवान सोचिस, अरे राजा बलि हा देवता मन ला जीतँव कहिके यज्ञ करत हे, अब कइसे करे जाए? राजा बलि हा यज्ञ रचत हे, अब वो जीतही तहना देवता मन ला जीत के अपन कब्जा करही, अपन राजा बनही। एकर से हो सकथे। भगवान सोच लिस, सोच के कृष्ण कथे, बावन अवतार लेहूँ अउ जाके राजा बलि ल छलहूँ अउ ओकर यज्ञ ला विध्वंस करहूँ। अइसे कहिके भगवान हा 52 अंगुल के बावन भगवान अवतार लिस अउ एक हाथ में छत्ता अउ कमंडल धरे भगवान बलि राजा के पास में राज में पहुँचिस। ए राजा बलि, दान मिलना चाहिए, दान। का कथे? सुन राजा बलि कथे, ए वसुधा कोई के न भय, ए धरती कोई के न भय, मत माना हो बलि राजा, ए वसुधा कोई के न भय। गाना गावत चलत हे बावन भगवान। सतयुग में हरिश्चंद्र भय राजा सत्य सत्य बखानिस। 100 मन सोना के कारण तीनों प्राणी बिक गे, भरे डोम घर पानी। मत माना हो बलि राजा, ए वसुधा किसी के न भय। मत मानो हो बलि राजा, ए धरती किसी के न। त्रेता में रावण भय राजा, सोन के लंका बखानी। सोन के लंका पीतल भय गे, रावण के एको निशानी नहीं। मत मानो हो बलि राजा, ए वसुधा कोई के न भय। द्वापर में दुर्योधन भय राजा, सोने के छत्र बखानी। कौरव सेना सब डूब गए, रहा न नाम निशानी। मत माना हो बलि राजा, ए वसुधा कोई के न। जा कंगना में राजा बलि कंगना में खड़ा हो गए। राजा बलि कथे, ए वसुधा, ए धरती किसी के नो हे राजा। मान, कइसे आहच महाराज? साक्षात दंडवत करे, प्रणाम करे। भगवान बावन अंगुल के रहा, प्रणाम करके कथे, कइसे आहच भगवान, बावन भगवान? अरे राजा, तीन पग पृथ्वी के दान दे दे। भगवान बावन भगवान कथे, तीन पग पृथ्वी के दान दे दे राजा। तो का करबे भगवान? ऐसे कथे, अरे तीन पग पृथ्वी देबे तेमे टोटल बैठ के मैं भजन करहूँ भगवान के, अउ जमीन के मतलब नहीं, मोला तीन पग पृथ्वी दान होना कथे। दे पृथ्वी के दान राजा, दे धरती के दान। दे धरती के दान राजा, दे पृथ्वी के दान। ना चाहे मोला धन दुगानी, वही धरती से काम, राजा दे धरती के दान। ओतका सुने, तीन पग पृथ्वी दान करहूँ, तेमे का गुंजाइश होही भगवान? ओमे कइसे ढंग के गुजारा करबे? ये तब नहीं राजा, तीन पग पृथ्वी दान दे दे, ओतका में मालिक के भजन पूजा करहूँ, बस ओतके से जरूरत हे, कथे। राजा बलि भैया तीन पग पृथ्वी दान कर दिस। सोचे ओकर गुरु ह शुक्राचार्य, ये राजा बलि ह भुला गे, अब ओला छले बर आए हे। ये मालिक के तीन लोक के, ये राजा बलि ल छले बर आए हे। ए राजा बलि, ए मालिक के गति के पार पाने वाला कोनो नहीं। अउ तोला ये हा 52 अंगुल होके 52 भगवान बन के आहे राजा बलि, मत दे दान। राजा बलि नहीं मानिस जी। राजा बलि रहय ते हा तीन पग पृथ्वी दान दे दिस। भगवान 52 बलि कथे, राजा बलि कथे, काय महाराज? अरे ते संकल्प कर भई, तीन पग पृथ्वी दान दे देंव कहिके ते संकल्प कर। अइसे कथे। राजा बलि तैयार हो गे, हव भगवान, दान करहूँ कथे। तो आ राजा बलि दान कर कथे। निकाले कमंडल अउ निकाल के पानी ला छोड़े बर टोटी सोल ला तैयार करिस। ओतका टाइम शुक्राचार्य गुरु हा ओकर टोटी म जाके मच्छर बन के घुस गे। पानी ल गिरावे, पानी हा पृथ्वी म गिरबे नइ करे। भगवान जान डरिस 52 बलि भगवान हा। 52 भगवान जान के कथे, अरे दान देवत में ते इहे परस बाधा, शुक्राचार्य गुरु ते हा। अइसे के सोच लिस, सोच के भैया निकाले कुश, अब टोटी में खुसेर दिस भैया, अइसे दबा दिस। शुक्राचार्य के आँख में पड़िस, आँख फूट गे, कंझा के शुक्राचार्य गुरु हा निकल गे वहाँ से। तब वो टोटी से पानी गिरिस, संकल्प करिस त तीन पग पृथ्वी दान ले लिस राजा बलि से। अब लेके राजा बलि कथे, अब होगे दान, अब ते हा तीन पग दे डरे। अइसे कहिके राजा बलि ल किहिस, सब भगवान 52 बलि हा प्रलय काल के ऊंचा होइस जी। एक पग में पताल लोक तक के नाप लिस, एक पग में आकाश तक के, 14 भुवन ला नाप लिस जी, आकाश अउ पताल ला, एक चरण खंगे। ए राजा बलि कथे, अरे तोर जतका रिहिस तेला आकाश अउ पताल दू चरण में नपा गे, तीसरा चरण बचे, एला कहाँ रखंव? मोर एक पग दान बाचे। राजा बलि हड़बड़ा गे, हे भगवान, दू पग में पूरा आकाश अउ पताल ला नाप लिस, अब मोर करा जगह नहीं, काला देंव? मोला ये साधु 52 भगवान के मोला अपमान होत हे, अउ ये अपमान ला कइसे चुकांव? एकर से उरिन कइसे हों? राजा बलि सोच में पड़ गे अउ सोच के कथे, गुरु के शरण में गिस। त गुरु के शरण में गिस शुक्राचार्य के, त कथे, बेटा, बार बार समझाएंव ते नहीं माने, अउ आज तीन पग पृथ्वी दान दे दे। देखे, तोला छले बर आके कइसे करिस तेला। आज आकाश अउ पताल ला नाप लिस बेटा। अउ एक चरण अउ धरती खंगे, कहाँ से देबे? नहीं गुरु महाराज, मोला उबार, तोर शरण में आ। अइसे कथे। राजा बलि ह गुरु के शरण में गिर गे भैया, शुक्राचार्य के। तब गुरु महाराज सोचिस अउ सोच के कथे, ये शरीर ह पांच तत्व के बने हे बेटा, अउ ये शरीर घलो धरती हे, मट्टी हे, त एक चरण खंगे हे। त वो एक चरण ला गुरु महाराज कथे, बांध दे गुरु महाराज। अब बांध के पृथ्वी में सुला दे। सुला के ओकर गुरु कथे, महाराज, एक पग तोर पृथ्वी खंगे हे दान दे बर, ए राजा बलि के शरीर ला नाप ले महाराज। अइसे कथे। भगवान बामन बलि रहय ते खुश हो गे, वाह रे बुद्धि गुरु के। तब का गइस, रे गुरु बिना भव जल कौन तरे, रे गुरु बिना भव जल कौन तरे, गहरी नदिया नाव पुरानी, खेवन कौन करे, रे गुरु बिना भव जल कौन तरे। सत हा डोंगा बन गे, अब गुरु हा खिवैया बन गे। गुरु सतगुरु के लोक में लेके गुरु मार्ग बताथे। उसी प्रकार से शुक्राचार्य गुरु हा राजा बलि ला उबार दिस, अउ उबार के भगवान ला किहिस के भगवान, तोर पूरा होगे ना? हव राजा बलि, पूरा होगे। सो मांग सो दूहूं कथे। राजा बलि कथे, कइसे करंव भगवान, अउ का चीज मांगंव? राजा बलि कथे, महाराज, मैं हा जे दरवाजा निकलंव, उही दरवाजा में ते हा चपरासी ड्रेस, एक मकुरधारी बन के, मुरलीधर कन्हैया बन के जे दरवाजा निकलंव, ओ दरवाजा में दर्शन देबे। जा राजा बलि, तोला सुतल लोक के राज दे देंव, जेकर 360 दरवाजा हे, मांग बेटा। तब बलि राजा कथे, महाराज, अइसे कहथस, त वो सुतल लोक में 360 दरवाजा हे कथस महाराज, त वो दरवाजा ला, जे दरवाजा में निकलंव, ओ दरवाजा में तोर दर्शन होय महाराज। सामने दरवाजा में निकलंव, देखंव, दर्शन पांव, अब पहरा देवत रबे। भगवान, बामन भगवान कथे, वाह बेटा राजा बलि, जा, आशीर्वाद हे मोर। जे दरवाजा में निकलबे, तोला सामने कृष्णचंद्र भगवान, मुरलीधर भगवान साक्षात तोर दरवाजा में रही बेटा, पहरादार। भगवान राजा बलि ला दान दे दीस भैया सुंदर, अउ सुंदर राजा ले दान दे के सुतल लोक के राजा बना दीस, अब बैठार दीस। गुरु हा पार कर दीस, अब गुरु मार्ग बता के सुतल लोक के राज मिली। सुंदर राजगद्दी भोगत भैया, प्रजा ला सुखी पुत्र के समान मानत हे राजा बलि, अउ सुतल लोक में राज करत हे। अउ ओकर बेटा वंशावली चरित्र चलही, यहीं से समाप्त। बोल वृंदावन बिहारी लाल की जय।